नमस्कार भैया, मैं राजेश शेट्टी बेल्ट वाला और एक भोजपुरी फिल्म है रवि किशन जी का महादेव गोरखपुर का। तो आप लोग से विनती करते हैं कि उस वीडियो को जाकर पूरा प्यार दुलार दीजिए, उस फिल्म का देखिए और पारिवारिक फिल्म है और सनातनी फिल्म है। आप लोग से विनती है कि बस आप लोग जाइए, बाकी हमारे साथ देखिए। एगो बच्चा जे हर 144 साल में जन्म लेवेला और ओकर 7 साल में मृत्यु हो जाला। हम कुदरत के सारा तिलस्मी ताकत के पुकार लगैले बानी। अंधेरा हुकूमत के सारा ताकत इकट्ठा हो चुकल बा। ई रहल उ सूरत जे तोहरा के प्राण लिंग तक ले जाए। त ई बखत वो कहाँ मिली? अगर महाकाल सर्वशक्तिशाली बाड़े तो वो अपन लोगन के रक्षा काहे न कइले? काहे उ लोग के इतना कष्ट उठावे के पड़ल? बेटी, ये सब एगो महान परंपरा के अंश बा। जे प्राण लिंग के रक्षा खातिर कौनो भी सीमा के लांग सके। एगो सेना, एगो परंपरा और एगो लक्ष्य। हमनी के पास अगला पूर्णिमा से पहले मुश्किल से 14 दिन बा, और अगर ये मौका हमनी के हाथ से निकल गई तो हमनी के 11 साल इंतजार करे के पड़ी। तोहरा के चाही ताकत, बेहिसाब ताकत, गैर कुदरती ताकत। तोहरा से पहले भी ई रास्ता पे केहू चल चुकल बा। तोहार पुराना हुक्मरान जाकिर भाई अब हमने के आपन जेहादी। There is no other alternative. He is the right choice. अब जौन भी होके देखल जाए। जाकिर तो बड़ा ना हमरा संग। दरोगा, ये गाजियाबाद है। हमनी के यहाँ बात बात पर गोली मार देवे निशान। हमार नाम पंकज पांडे है। हम बिना बात की गोली मारे। हमनी के एक एक के शरीर में बसने वाले देवों के देश महान के। मैत्री से प्राण लिंग के लोकेशन मिल गई बा। नदी के किनारे बड़ शिव मूर्ति बा, अटैक का प्लान हो जा बाटे। सर, उत्तर प्रदेश में लगभग 30 नदी बहेला, सैकड़ों शिव मंदिर बा, जिनमें से 6 गो शिव मंदिर नदी के किनारे या फिर घाट पे बा। वाराणसी